राम राम भाइयों, तो हमें मूं जाय रियो हूँ घरे। तो थे होचता हो भाई आज तो खुशी री रात है, खुशी री रात नी है, मूं मतलब ओले ओले जाय रियो हूँ घरे। और घरे जाइन मतलब सबलिया रे मां होगरो लेन पासो आऊं। घरों ठा परो पड़्यो तो मूं पकड़ाऊं रो, पण हमें मूं अटाऊं जाय रियो हूँ, जटे मूं बूढ़ले माय आ देखो जगह दिखाए, अन बूढ़ले माय मूं बैठो हूँ और अटाऊं मूं जाऊं घरे। घर बोलो तो घणो तो सेटी नी है, पण बे तीन खेतर छोड़े ने सेटी है रो खासो। तो घरे जाइन घरों कोई ठा नी पड़े, सबलिया रे मां होगरो लेन पासो आऊं। तो भाई डायरेक्ट मळो घरे। घरों तो भाई 7:30 बजे हैंग हुए परो और हमें बज्या है लगभग 10। ठीक है, तो मूं जाऊं घरे, घरों तो हैंग हुता हुए ऊंगरा धुआड़ा काढ़ता हुए, अन मूं जाइन डाला रे हेठां सबलिया में होगरो लेन पासो अन हागे जगह माथे आविन अटे आविन बाटी खाऊं। तो चलो भाई डायरेक्ट मळो मार घरे। और आ है मार गुट बैटरी, अन बैटरी मूं बोलो तो अजगालो वगैरह थाने देखाए, क्योंकि रात रो कोई मार्ग में कोनी, अगर कोई आदमी परो मळे, कोई ओळखो नी वो आदमी परो मळे, तो वरे दक ये पण देखातो तो अजे आदमी तो कोई देखातो है नी। और हमें मूं अण मार्गे रो मार्गे देखो, वा बैटरी हमी वे री है, ठीक है। आ बैटरी बोलो तो मारे बोलो तो अजगालो वगैरह ते कोई हांप बीजो मारनी है, टॉर्चर बोलो तो कोई काटे नी जण वास्ते बैटरी मैं लीधी है। और साल तो आ मारे कदूनी मारे पास है, आज लगभग 10-15 दिन द्वारा मूं घर ती जदुनो बाहर निकलो रहूं, जदुनी आ साल मारे गोडी से। और हमें जाऊं घरे, पता नी कणी मने घरे पर पकड़ियो तो भाई आज है ओजू कोम। पण मारे हिसाब तो मारे घर है 7:30 बजे हुए परो है और हमें हुता हुए ऊंगरा धुआड़ा काढ़ता हुए अन मूं डाला हेठां लेने आऊं। वो कहूँ के होगरू भूख घणी लागी है, एक तो खुशी मळे री है, अन एक डर भी आवे री है कि घरे मने फिलहाल एक जने भी घरे पर पकड़ियो तो फोन हाथ में पर लइए, अन पसे पर मने वीडियो बनावा तो ये जे घरों नी मोनियो के उमा के, थू आवरो के घरे। घरों तो के भले बाहर रे, कोई टेंशन नी है के आपे के थू दोरो वई ने भूखे ठोकाई तो आपे घरे थू मोड़ी आवी। घरों कहे के भाई मैं इयो थोड़ा नी करो के उमा घरे आ। ठीक है, तो भाई मूं जाय रियो फुल स्पीड रे माय। रात रो अटे रमेश रो भी घर थोड़ो नेड़ो सो है, घणो तो नी है, पण रमेश रे घर रे लारे में निकले रियो हूँ। सोनो बोलो भाई, अगर थोड़की चीज मूं नी बोलूं तो माफ करजो, क्योंकि अगर अटे पर बोलियो तो वरे दक वई है कि रात रो के वो जाय री, हिन जाय रियो, कौन है, सवाल पूछे, ठीक है। तो अजे तक भाई रमेश रे घर ती लाइटों हाइटों तो हैंग बंद है रमेश रे घरे। मूं ही लाइट बंद करो री। मारी मैं लाइट बंद की री है। और मोरे घर ती रमेश रे घरों लाइट बे लगभग हैंग हुतो रो शायद मारी हिसाब। मने यार धके कोई देखातो नी। हाँ। हैंग हुतो रो है। कोई बोलतो नी। कोई न कोनी तो बोले तो है, पण मूं सोनो बोलो कनी ठा नी पड़े, ठीक है। सोनो बोलो जाय रियो, कनी बोले है तो बोलो नी, ठीक है। सोनो बोलो जाओ, रमेश रो घर आई वालो है। मैं थोड़को बोलो तो नेड़ो आवीने वीडियो स्टार्ट कीधो तो, पण मूं अड़को आयो। बोलो कोई नी, रमेश रो घर आयो। वो घर देखा रमेश रो छे। सोनो बोलो मूं जाय रियो। वो घर देखो, रमेश रे घर रे लारे में जाय रियो। कनी ठा नी पड़ियो छे। ठा पड़ियो तो हाथों हाथ पूछी भाई कुण जाए। आ देखो, अटे भी मूं निकलो रो और घरे जाए। आज कहूँ भाई ये खावा ठा नी, पण मूं में जाय रियो हूँ फिलहाल मोरे घरे। और आज कतरा लगभग 10-15 दिनों मोरे घर आऊँ बाटी खाऊँ मूं, ठीक है, घर ती। बोलो तो घर री बाटी कतरी मीठी वे थाने ठा है, डेली यहाँ पे घर री बाटी खाऊँ। आज कतरा दिनों मोरे घरों होगरो लावेन बाहर आवेन बाटी खाई रियो। कौन नौबत आई री है। पर यार 15 दिन बोलो तो घर देखवान बोलो तो यूं तो मूं जातो घरे पण अलगाव देखतो हाव। आज पूरो पूरो घरे जाऊँ। भाई अगर परो पकड़ो ना तो गयो कोम थी। पण वो थोड़ो गणमणो नी हो। देखो रस्तो जाए वो। अन रस्ते मूं जाय रियो। और रस्ते देखा बैटरी। तो थोड़ो होले बोलूं तो माफ करजो, ठीक है, क्योंकि घर रो हैंग हुतो भाई। लगभग तो हुए तो मारे वेगो से जण वास्ते लगभग 10 बजे हम तो हैंग ऊंग ठोकता होइए, पण अगर मूं गणमणियो तो पर जागो न तो दख वइये। पण ओ मारो वादो है कि मूं घर आऊं, डाला रे हेठाऊं होगरो लागू लेन आऊं 100%। अन एक बोलो तो मारे लेणो है पावर बैंक। वो बोलो तो शायद तो कनी ओले पर गालियो वइये कि उमो पर आयो तो वरी दख वइये। पण वो पावर बैंक मूं लेन आऊं, क्योंकि मारे फोन चार्जर करनो है। चार्जर तो मूं हाथे लेन गयो तो, पण एक पावर बैंक हाथे वे न तो एक मस्त लागे, ठीक है। और मारे डेली फोन ही चार्जर वही है। तो फिलहाल मूं दौड़तो दौड़तो घरे पहुंच रयो हूँ, मारे गेट खोले रयो हूँ, ठीक है। और मारे गेट, तो फोन पकड़वा दियो, गेट खोलो। गेट बाजियो भाई। ओ देखो, मूं मारे घरे पहुंच्यो रो, देखो, ओ मारो घर है। अठे मूं आकरो नी बोलूं, क्योंकि अगर आकरो पर बोलियो तो अरे देखो ही, ठीक है। ये देखो, मारे घर रा संपल भी पड़िया। अठे संपल भी पड़िया कोठा खंडे। आटो दीदोड़ो है। किकर जाऊं? कमाड़ी बंद है, जको माथे में जाय रयो हूँ बेहतर है, अने माथे। फिलहाल दोस्तों, हमें आयो रो मूं घर ती बाहर होगरो ले पर, ठीक है। घर रो है ऊंगावड़ो हूतो तो, पर मैं ठा नी पटक्यो। मैं तो घड़ी में टाइम बताई थी कतरा बजिया था, ठीक है। थे होचता होया के अण होगरा पेट दाबी रो, अरे यार, होगरो तो घणो भावी। हमें थे होचता होया के अण होगरा कीकर दाबी, तो आग बाली परी अन थोड़ी बाट बणाई लकड़ियां ती, ठीक है। लकड़ियां ती बाट बणाई परी, पसे कां करूँ ठा, होगरा ने हागेड़ो हेगो करकरो बणावे पसे खाऊं। भाई घणो ही मेटो हुई, ओ होगरो तो म्हारे लिए कतरो कीमती है, वो मने ठा है। थाने तो मजा आवता हुई भाई, कतरो मुश्किल होगरो लेन आयो। हाग भी लेनो तो पर एक जणो म्हारे हिसाबो कोई जागो तो, पर मूं पासो हागी जगह माथे जाए रियो हूँ। मने बहुत ही, पर एक पावर बैंक तो लेन आयो यार। मेन ओ म्हारे कदुण ही हतो मन में। दन रो मूं गयो हुई तो पावर बैंक मने नी मळत। के नी लेगणू, पाछो थारे आगे रास्ते जटे रे, उठ जा पाछो। गबावत कुत्ता री मौत। रात रो हमें सोरी सुपके म्हारे घर में सोरी करे होगरो अन पावर बैंक लेन आयो रो। ठीक है, पावर बैंक भी म्हारे बड़ा भाई रो है। अगर पता चल गया तो भाई गया काम से। पर अभी अभी मूं जाए रियो हूँ आगे जगह माथे, जटे म्हारी जगह है, ठीक है। तो म्हारी जगह मूं थाने बताऊँ, आ बैटरी वे री है, आ जगह देखा है, अण जगह माथे मूं रहूँ, ठीक है। घर थोड़ो इस नेड़ो हूँ, घणो तो अळगो नी हूँ, पण 4 एक बजे अठो जाऊँ रो, हमें पाछो उठे कुण जाए। तो अण जगह माथे घर ती भाई घणो तो अळगो नी हो, पर भाई हूँ रो, ठीक है। थे होचता हुए घरे रेन पोंपड़ा करे, कूड़ बोले। थोड़ी देर अठो बाटी खाए परी, अन पाछे पाछो हागे जगह माथे जाऊँ रो। क्योंकि पाछो उठे अगर फोन री लाइट ना बे लाइट हुई ना हमी हमी, तो रमेश रे घर रो ठा परो पड़ी। नीतर मूं थोड़की देर अठे बेहूँ, अन पसे जाऊँ पाछो हागे ठोड़, ठीक है। तो अठे बे पर पहला तो अण खाड़िया रे में कोई नी देखे, देखो। मूं थाने बताऊँ, ए अठे ओ होगरो मने मेलवा दियो, होगरो मने मेल दियो रो। आ जगह दिखाया, अण खाड़ा रे में मने कोणी नी देखे। देखो अठे, देखो अण जगह रे में मूं थाने परफेक्ट बताऊँ री। अठे एक वाळो है, गुफा है बोलो तो, अण खाड़ा रे में कोई नी आवे अठे। मूं इस आया करूँ, ठीक है। तो भाई फिलहाल हमें खाऊँ री बाटी, और आज मने 10-15 दिनों बोलो तो होगरो मळियो ओ। अण होगरा में मूं मतलब सोरी सुपके घरों ओ होगरो लेन आयो न हमें अठे बाट माथे हेके न होगरा ने खाऊँ। भाई कतरो मेटो वी वो मने ठा है, ठीक है। क्योंकि थे तो डेली आराम थी परिवार रे हाथे बाटी खाता हुए, पर मूं आज 10-15 दिन हुआ नी खातो, ठीक है। तो भाई हमें खाऊँ री बाटी और वरे कोणी होंबळतो हुई, आई टकड़ो मने खावा नी दी, ठीक है। तो मळो अगला व्लॉग रे हाथे, भाई रो सपोर्ट राखजो। देखो मूं म्हारे घर में इस अतरो मतलब सोरी करीन सीजो लेन आवे रियो, तो भाई रो सपोर्ट राखजो, लाइक, चैनल ने सब्सक्राइब और मळो अगला व्लॉग रे हाथे। बाय बाय। होगरा ने अठे मेलो रो, अने माथे मेलो, ठीक है। होगरा ने मने मेलवा दियो। Bye bye, good night. Support राखजो, बाय।